नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने पुराने जमाने री बूढ़ियो बडेरो टाइम री बहुत ही बढ़िया अच्छी ज्ञानवर्धक बात सुणावां। आज री अपनी बात है स्वार्थी औलाद, मतलबी औलाद। इण आधार माते बात है, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो, ताकि नई बात अपलोड करते ही आपरे मोबाइल स्क्रीन माते नोटिफिकेशन मिल जावे, आप उण वीडियो ने सबों पहला देख सको। तो पुराने जमाने री कोई बात है। अरे। पहला री टाइम रे मो कंवरा राम जी एक काळ दुकाळ घणा पड़ता। अरे सा। अकाळ घणा पड़ता। हाँ। आज हूँ 20-25 साल पहला तो तीजी साल ही जमानो आवतो। अरे। एक साल जोरदार जमानो और दुख पीड़ बहुत ज्यादा। अरे सा। दूजोड़ी साल अधकरियो आवतो। अरे। और तीजी साल तो पसे भयंकर काळ आंधी में बिजलियों खमती देखता। अरे। तो पहला री टाइम रे मो काळ दुकाळ घणा पड़ता और के बूढ़िया हथकाळी पड़ती। अरे। हाथ हाथ काळ हाथे पड़ जाता। अरे सा। अब गायों रे सरणे नी, अब गायों री तो घणी बात वे, पशुधन तो आप जणो मर जावतो, लेकिन मिनख रे खावण वास्ते अनाज कठे होतो? अरे। ए खेरड़ियों रा न के रूंखों रा सोडा खा खा न बे आपरी पेट भराई करता। एड़ो ही पहला कोई एक समय होतो। अरे। ज्यों आपे हमें कदी वीडियो रे में देखो, एक इथोपिया एड़ो कई देश है, उण देश रा लोग है, वे भी खावण पीवण में जी मतलब बहुत ज्यादा गरीब है। अरे। एक बूढ़ियों रो कोई साखी है। हाँ। कि सात काळ 27 जमाना। अरे। सात काळ 27 जमाना, 63 कुरिया कासा। कासा। और तीन काळ ऐसा पड़ता न माँ बेटो मिलता नहीं पासा। पासा। एड़ा एड़ा काळ पड़ता, आप जणा घर रा सदस्य आपस रे में बिखर जाता, वे पासा मिलता कोनी। टाइम ही। अरे सा। पर वो वक्त जातो रियो, जदे मिनख रे प्रति मोह होतो, प्रेम होतो, एक दूसरे ने देख राजी होता, खुश होता और हंसन उन्हें जो आवकार देता। अबे। वो वक्त बह गया, बातां गई बिसर, कदे कवड़ू आवछी बैठा चार सतर। अरे सा। दिन गया दीसता, रूपाली गई रातां, बैठा डोकरा जद करता जुग जूने री बातां। बातां। वो एक समय हो, दौर हो। अरे। उण गांव रे मो एक रामलाल नाम रो किसान रेवे। अरे सा। अब उण गांव रे मो सब किसान लोग ही रेवता, अरे। खेती करता और गांव रे मो कम कम तो ही 100-150 घर हा। अबे। उणने मायने एक रामलाल नाम रा बहुत ही नेक दिल इंसान हा, बड़ा अच्छा आदमी हा। अबे। किनो ही बुरो नहीं करता। अगर आपरे कने कुछ होतो तो पाड़ो ही मांगतो नी, हाँ। तो उणने कदी मुंडे हूँ ना शब्द उत्तर को दियो नी। अरे। आप घर में आखी रोटी मिली तो पाव रोटी पाड़ोसी ने दीनी। अबे। एड़ा मिनख हा रामलाल जी। अरे सा। उण नगरी में कहूँ होयो कंवरा राम जी, एक बार अकाळ पड़्यो। अरे सा। अकाळ पड़्यो जणो कई दिन तो मिनखे उधारो ओसीणो करन सलायो। अबे। पसे उधारो ओसीणो अटी अटी नी मिल ढूको जणो आपरे माळवे हंप गया। अबे। माळवो मध्य प्रदेश रे मो आवड़ो है, अबे। वो हमेशा हरो भरो रेवतो। पहला मिनख यूं कहता कि भाई अठे काळ दुकाळ पड़ता जणो माळवे जावता। अरे सा। जणो मिनख अठूं रवाना होया आपरे है गोळ। अरे। एन रामलाल जी मन में विचार देख्यो, आपे पण अठे कहूँ करो। अबे। आपे कठी बारे हालो, जाओ उठे कमाई करो, 2 रुपया मजूरी मेहनत करो तो अपनो घर बार होरो हाली। अबे। रामलाल जी री पत्नी उण कह्यो कि मारे कने रुपया है परा। अरे सा। 12 महीना तो आपे निकाल सको। हाँ। एन आगलो जमानो आई तो भले आपे न्याल हो जाओ, अपने कठी घर छोड़ जानो पड़े कोनी। अरे। उण रामलाल कह्यो, भाग्यवान मारी बात हुण, हैंग लोग गोळ जावे, काळ दुकाळ पड़्यो, अपने कने कोई धन वसत है। हाँ। वो धन आपे खर्च कर ले, आगलो अगर जमानो नी आयो तो अबे। पछे आपे कठे जाओ, अपने कुण हाली राखी? अरे सा। पर इयो करो, घर बार नी छोड़नो वे तो थे रो घरे। अबे। एन मूं जाऊं बारे कमावणे। हाँ। जको बारे कठी कमाई मेहनत मजूरी कर, मैं रुपया टका लाऊं घरे, थे अण गांव में ही रो, भळे कोई गणिया सुणिया मिनख हा जका रहता गांव में। अबे। जणो रामलाल जी आपरे पत्नी ने, टाबरों ने, बोने तो राख्या जको घरे, दो बच्चा रामलाल जी रे। अरे सा। दो बच्चा जको बोने माँ बेटे तीनों ने घरे राख्या, रामलाल खुद धंधे रे वास्ते घरूं रवाने हो गया। अरे। अब बेवतो, बेवतो, बेवतो बड़ा दूर गया। अरे। उठे गया हरो भरो इलाको, उठे जको कई लोग, सेठ लोग हा जकों रे मिनखों री जरूरत पड़ती। अरे सा। एन रामलाल जी जान बैठा, अन कणी पूछ्यो, अठे कीकर बैठो भाई? हाँ। कह्यो, धंधे माथे आयो हूँ, कोई राखता हो तो म्हारे धंधे रहणो है। अबे। बड़ो अच्छो सेठ हो। हाँ। उण कह्यो, धंधो करणो है तो म्हारे भेळो रह जाओ, अन म्हारे भेळो धंधो घणो ही है। अबे। कह्यो, भाई, आंधो दो आंखों नहीं रोवे। अबे। थोरे कने धंधो घणो ही है तो म्हारे कहूँ, म्हारे तो रहणो ही है। अबे। अन मैं थोरे कने रह जाऊँ। कह्यो, भाई पगार? के पगार हेठो थे राजी हो देवो जकी मैं ले लेऊँ। अब दर दर री ठोकरों खावड़ो आदमी अगर पगार हारू उठे अड़ जावे तो भळे कठे भटकणो पड़े, कहूँ ठा। अरे सा। अर वे हेठो माथे बात घालती, हेठो ने कहे, हेठो मैं काम करूँ, थे म्हारो रेसो राखजो मती, काम में हूँ थारो कदी खोट राखूं कोनी। राखूं कोनी। अब हेठो रे धके रामलाल नौकरी करण लाग गया। अबे। अन धंधो करतो, करतो, करतो 4 महीना बीता, 6 महीना बीता, 8 महीना बीता। अरे। ए 8-9 महीना, 10 महीना होया। अड़ने जको कोई रामलाल जी रे गांव कोई आदमी आयो। अबे। उण हमासार दियो गांव रे मों अपणे तो बरसात जोरदार हुई। अरे। है, बरसात जोरदार हुई। रामलाल देखियो बरसात जोरदार हुई है, पण गांव में खेती करो, उणूं ज्यादा तो मैं कमाऊं रुपया टका धन संपत्ति। अबे। एन हकरो धंधो हाले, एन 4-6 महीना नी है धंधो भळे करूं, जेड़े पसे जाऊं गांव रे मों जको भळे देखो। अरे सा। एन अठी अठी घर है, घरे है जको बे खेती करी, खेती बाड़ी करी। अबे। एन अब 4-6 महीनों पर जाऊं जणो काती रे लेवण वेळा जाऊं, काती रे लराऊं। अरे सा। यो प्रकार, पण विचार देखियो, हेठो ने को हिसाब तो कर दे। अबे। कमूं कम हिसाब तो कराऊं। हाँ। एन अब हिसाब नी करावों न अबे हेजी काम कियो जाओ न रवाने होतो बेला कहूँ ठा हेठ करे, पइया नी दिया तो कईं करूँ। अबे। रामलाल ने हेठो ने कहे, हेठो। अरे। मारे हमें घरे जाणो है, थे यूं करो मने मारो हिसाब कर दो। अरे सा। एन हिसाब बीजो हेठो कहे, भाई रामलाल हिसाब तो कर दे, हाँ। थारे रुपया सीजे दोरा घरे भेज दे। अरे। ए 2-4 महीना मारी सीजन है, जेड़े 2-4 महीना थूं अठे रहे तो मारी ठीक रहे। अबे। तो हुआ कईं कोनी, हिसाब कर दो, मैं मारे रह जाऊं, रुपया घरे मेल दूं। अबे सा। हेठो आपरे हिसाब किताब का रामलाल ने जीव में जोणे हा नी। हाँ। उण बढ़िया पगार जोड़ रुपया दिया। अरे सा। और पहला री टेम रे मों रुपया भूणिया हालता, आके सही, बीजे सही, तुरे सही। अबे। 12 महीना रे मों आप जाणो 20 रुपयों री कमाई करी। अरे सा। बढ़िया अच्छो धंधो। अबे। 20 रुपयों री कमाई करी, अन देखियो हमें हेठो रे अठे रुपया नी राखणा। अबे। 2-3 महीना भळे धंधो कर दो, धंधो परो कर, पसे अठूं जावो, हाँ। जणो हेठो कनो हिसाब भी ले ले, और ए रुपया कठी एड़ी जगह जान हूंपो, तो उण कनो लेन पछो आपे घरे जाता रहो। अरे सा। अठी अठी उण गांव रे मों 12 महीना रिया जणो हेंदा हो गया। अबे। हुण्यो गांव रे मों एक एड़ो साहूकार है जको बो बड़ो ईमानदार है, ए 2 रुपया उठे दो तो बो टेम माथे पासा दे दे। एन अड़नू आप जणो सुबह रो टेम हो, एन आपरे जको लोटो लेन ढळियो, सीधो उण हाउकार रे घरे गयो। अरे सा। हाउकार रे घरे जान, हाउकार जो गरीब आदमी देखन कह्यो रे, हाउकार रो नाम हो जोरावर। अबे। वो जोरावर साहूकार हो कह्यो रे भाई, किकर आवणो होयो? कि मारे कने भाई रुपया है 20। अबे। एन रुपया मैं आपरे कने अठे आपने हूंपण ने आयो। अरे सा। एन हाउकार झट दे तोणी कह्यो, आओ, आओ, हेठा बो, पाणी पियो। छा करो थोरे। हाँ। केन गरज मीठी है बावली, गरज घणी है बावली, और जिण घर मोदा पूत। पूत। सोवण नहीं घाले सासड़ी, वे जेठो पावे दूध। दूध। गरज बहुत बड़ी बावली हुआ करे। हवे। होवण महीने धीणो घणो ही वे। हाँ। पण गरज नी वे जिनो मिनख खाटी सा को घाले। अरे। और जेठ महीने उनाळे रा आप जणो धीणा बिल्कुल कम वे। अरे सा। सा करने दूध रो फोड़ो पड़े। अरे। पर गरज वे जणो उण वे, जेठ महीने दूध ही पावणो पड़े। अरे। घर में पूत मोदा वे ने भोपे जी ने लावे, अरे भोपे जी री वास्ते दूध ऊंधो करो, कोसी री वटकी लाओ, मों घी घालो, थोड़ी शक्कर मिलाओ, पसे पावो। अरे सा। जणो कह्यो, गरज बड़ी है बावळी, जिण घर मोदा पूत, सोवण नहीं घाले सासड़ी, बे जेठो पावे दूध। दूध। गरज ही अर्जुन हिंजर भयो। गरज ही अर्जुन हिंजर भयो, ने गरज ही गोविंद धेनु सराई। अरे सा। गरज ही द्रौपदी दासी भई, गरज ही भीम रसोई पकाई। अरे। गरज बड़ी इण लोक में, गरज बिना कोई आई न जाई। कवि गंग कहे सुणो सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। अरे सा। गरज पड़े जणो एक दूजे री गुलामी करनी पड़े, बाकी गरज नी वे तो मिनख एक दूजे री गुलामी कदी स्वीकार करे कोनी। नी करे। अब हेठ 20 रुपये रो हुण्यो, उण हाऊकार जोरावर कह्यो, हेठा बो, हेठा बो, पाणी बीजो पायो, चा बीजी करी। के हुआ, थोरे रुपया देणा है तो भले मन दोहरा। अरे। एन मोरे अठे ईमानदारी रो काम है, एन थोरे सही जणो थे तो रुपया लेन भले अठूं जाजो परा। जणो उण जोरावर आ बात करी, तो उण रामलाल कह्यो, भाई देखो, थोरी हाँ भाई वही जगह देवो। अबे। एन मारा रुपया सुरक्षित रहणा चाहिए, मिनख गांव में थोरी पैठ दे, जणो मूं थोरे अठे आयो। अरे सा। के हाँ, गांव रे मों तो मिनख मारी पैठ दई है। अबे। एन दो मिनख देखियो, अन रामलाल को रुपया परा ले, हाँ। एन साइड रे मों राख दिया। अरे। रामलाल आपरे उठूं भलामण दे पासा हेठो कने काम लाग गया। अबे। उण साहूकार जोरावर कहूं कीनो, रुपया ले परा तजूरी मोय राख दिया। अरे। रुपया तजूरी मोय राख दिया, अड़ने 2-3 महीना, 4 महीना काम कियो, 5 महीना कियो, पसे हेठो ने कह लो, हेठो हमें मने छुट्टी दो, मने जाणो पड़ी। अबे। हेठो कहे, भाई, हमें थाने जाणो पड़ी, थोरे छुट्टी सहीजे तो भले जाओ परा। अरे सा। तो हिसाब, के हिसाब मारो तो तैयार है, मेरे रुपया वो जगह थोरे दे दो। अबे। हेठो आपरे हिसाब बीजो का 4-5 रुपया वो जगह दे दिया, 10 रुपया। अबे। एन दे परा उठूं रवाना कर दिया। अरे सा। अड़नू रामलाल रवाने वे सीधा उण हाऊकार जोरावर घरे जावे। अरे। हाऊकार जोरावर घरे जावे, जान रामा सामा किया, जोरावर कहे, बोलो। अबे। कीकर आवणो है? कह्यो, मैं तो मारे काम आयो। कि बोलो, काम कई है? हाँ। फटाफट बोलो, मैं खोटी हूँ। अबे। के खोटी वो थे तो भले धंधो करो, मारे बे रुपया राखोड़ा 20 जको दोरा। अबे। थारे हाँ भाई वे जकी थाने दे दो रुपया दोरा। अरे सा। के रुपया राख्या कण? के मैं मेल्या ने। अरे हेठो इयो कहूँ करो, रुपया मैं राख्या? हाँ। अरे थू गरीब आदमी, थारे कने 5 रुपया रेवण नी, 5 कोनी, थू 20 रुपया लायो कठूं? अबे। ए थे मने दिया, झूठ बोले, मारे माथे आरोप लगावे, निकल अठूं बारे। अरे सा। जोरावर धमकी दीनी, एन दो आदमी हो। अबे। कई जे तो भाई ऊभो रियो। अबे। एन जोरावर नी मोनियो जणो हाथ जोड़्या, कह्यो, थोरे हाँ भाई बेवड़ी लेणी वे तो बेवड़ी लो री। अरे। बेटे रे बाप, मारा हक रा रुपया है, खून पसीना रा पया है। अबे। मैं गरीब आदमी हूँ, एन घर रे मो कसालो हो, जणो बारे कमावण आयो, बीजो परदेस कुण आवे? अबे। हैं? घरे 2 रुपया री जरूरत पड़े, जणो परदेस कमावण जाणो पड़े, बीजो घर किने हाकरा को लागे? अबे। एन थे जो मारे रुपया दोरा। अरे सा। हेठो रा, उण जोरावर धके हाथ जोड़िया, पगे पड़िया, अबे। और धके थोरो नोरो कियो। अबे सा। पर उण जोरावर बात ने मोनी नी। अबे। जोरावर कह्यो, रामलाल, अठूं जाता रहो के धक्का देणा पड़ी। अरे। नौकरां ने लुकियो, नौकर फटाक आया, कहने आदमी ने बाहर काढो। अबे सा। धक्का दूंबा दिया, जोरावर है जको कूटिया, एन कूट न धक्का देन बाहर काढ़िया। बाहर निकाल दिया। अरे उण रामलाल मन में विचार देख्यो, अण करती तो हेठो रे कनी रुपया राख्या होता। हाँ। एन उण कनी, उण आपे तो ईं जी वहम कियो। अबे। वो आदमी आपने रुपया दे जेड़ो देत रहा, आपो री केड़ी कुमत आई। अबे। जान अण दुष्ट ने पया दिया। अरे सा। एन ओ दुष्ट हमें रुपया पासो बतावे है कोई नहीं। अब यो मन रे मो विचार करे, करो तो करो कहूँ, करो तो करो कहूँ। अबे। ओए जको उदास हो, मोड़ो पड़न घरे जावे। उण गांव रे मो एक कोई हेठो रो घर हो। अरे। सेठो रो घर हो, जो हेठोणी बड़ी सतुरी। अबे। सेठोणी सतुरी, जो रामलाल जी ने मोड़ा परोड़ा ने जावता देख्या ने सेठोणी पाणी लेवण जावे देख्या ने कहो, आपरो कियो गांव है? मारो तो फलाणो फलाणो गांव है। अठे? अठे धंधे माथे आयो। तो मोड़ा के वास्ते? धंधे माथे आवे जगत राजी वे, घरे कोई काम पड़्यो? अरे। काम घरे तो कई को पड़्यो नी। हाँ। फलाणे फलाणे हेठो कने कियो काम। हाँ। एन हेठो कने काम कियो, 12 महीना री पगार लेन मैं जोरावर कने जमे कराई। अबे। 4-6 महीना भले धंधो कियो, बा पगार तो ले री, जोरावर कने रुपया लेवण गयो, रुपया नट गयो। अरे सा। है, रुपया नट गयो, 1 रुपयो देखो। अरे रुपया नटियो कीकर? थे रुपया दिया, रुपया नट गयो, का रुपया नट गयो। अबे। अबे जको रोवण ढूको जणो बा सेठोणी किती मतलब बढ़िया स्त्री ही। हवे। और उणे जको सेठाणी, उणो नाम हो सांवरी। हवे। सांवरी नाम हो जको उण जान उण रामलाल रा आंसू पोंछ्या। अरे। रामलाल रा आंसू पोंछ्या जणा रामलाल उण सांवरी रे पग झाल्या। अरे सा। पग झाल रोवण ढूका जण उण रामलाल ने बैठो कर एन आपरे गळे लगायो। हवे। के कांई नाम है? मारो रामलाल नाम है। रो मती। अरे सा। थूं मारे नैनो भाई है। हवे। और मैं थारे धर्म री बहन हूँ। हाँ। थूं थारो दुख मने कह दे, एन जो भी है जको थारा रुपया मूं दराऊं तने। हवे। सेठाणी ने बड़ो है जको उण माथे दया आई। हवे। एन कह्यो, मारा रुपया दिरावो तो आप ही दिरा सको बहन, बाकी कोई नहीं दिरा सके। अरे सा। सेठाणी वणाक रे कने गई, हाँ। सुथार कने, और बढ़िया एक अच्छो संदूक बणायो, हवे। जोरदार बढ़िया माथूं यो रंग बीजो भरा, बढ़िया खोद करा। अरे सा। संदूक बणा लायो। उण हेठोणी आपरे नौकराणी ने कह्यो, हाँ, कि रामलाल रा पइया है जको हाउकार जोरावर रे मों है। हवे। और मैं दिरावण ने जाऊं काले सुबह। हाँ। काले सुबह जाऊं योजनाबद्ध और रामलाल आपरा रुपया लेन बारे निकले ने उण जोरावर घरूं। हवे। जण थूं लारे आन हाको कर दीजे, हेठ घरे आया रा, हेठ घरे आया रा। अरे सा। बीजो थने कांई नी कहणो। हवे। ठीक है, हूँ कह दूं। सुबह दन उगते ही आपरे आ हेठवाणी सांवरी। हवे। सांवरी है जो उण संदूक रे मों कांई गहणो गोटो घाल दियो। हवे। खोटो माथे पाणी लगावड़ो होने रो। अरे सा। पीतळ रो गहणो ले परी बा भर संदूक सीध जोरावर घरे गी। हवे। एन उण रामलाल ने कहन गी, मैं बराबर जान बैठो, 5-10 मिनट बाद में थे थोरे उठे आजो रे। हवे। आ सांवरी जान बैठी, हाउकार जोरावर सांवरी ने देखे ने कह्यो, बाई जी, थे किणे घरूं हो, कठूं आया? मैं फलाणे फलाणे हेठ रे घरूं। हवे। तो थोरो कीकर आवणो होयो? के मोरो कीकर आवणो, संदूक हाथ में देखो जण थने ठा पड़े। हाँ। के ठा तो पड़े, पण थे तो कदे आओ कोनी। आओ कहूँ, मारे हेठ जी बारे गयो ने 12 महीना होया है। हवे। अजे आया कोनी ना, मैं मारे घर में धन संपत्ति है जकी मैं सुरक्षित रहे नी। अरे सा। मारे घर में बारे जाणो पड़े, जावणो विचार है पीर। हवे। पीर जावणो विचार है, ओ धन गहणो गोंटो है जो मैं आपने हूंपन जाऊं। हवे। उण जोरावर कह्यो, हेठोणी जी, मारे तो गांव रे में पेट है, थों सोनी कांई है कोनी। हवे। हेठोणी मन में होसे कि सोनी तो कांई कोनी जको मने हेंग ठा है। हाँ। कि हाँ, थोरी पेट है, जणो तो मैं थोरे घरे आया ना, गहणो गोंटो थोने देन जावां, मैं जाऊं पीर पासी आऊं, जणो मैं मारे लेऊं। हवे। तो भले ही थोरो आपरो घर है, हमें बड़ी तजूरी जको मेल दो। अरे। वो आगो पाछो फोरे संदूक, संदूक रे माथे मीट पड़ी, उण जोरावर ने देख्यो, इण में तो घणो गहणो है। हवे। आपे तो न्याल हो गया, आ लुगाई मिनख है, अने आपे पसे धारो कोनी। अरे सा। पोंतरा दो। जोरावर रे मन रे मों बड़ो लालस, लालस रो रूंकड़ो पैदा होयो। हवे। अड़ने बे यूं बातों करता या अन जेड़े रामलाल उठे खेंकारो कर जान बैठा हेठा। अरे सा। रामलाल हेठा बैठा, जोरावर रे तो ए इंडिकेट लगा। हवे। कह्यो, हमें बात कर दी कि मने रुपया मैं दिया, नट गया है, तो केड़ी करी, रुपया तो 20 है। हाँ। एन 20 रुपया रो कारणे पेट खराब होती देख, वो संदूक अठे रे कोई नहीं। नहीं, ए लेन जाती रही हेठोणी। हवे। और हेठोणी ने झट देन जोरावर पहला ही कह दियो, देखो औरा, ए भाई साहब है, रामलाल नाम है, औरा रुपया मारे कने 20 जमे। हवे। रुपया दिया न काले लेवण आया, पण कोई 2 महीने कट गांव रोके तो दूं, है जो ही दूं, और काम नहीं आवे। अरे सा। एन उण सेठोणी ने कह्यो, थे ओळखो अने? रामलाल जी नाम है, ओळखता हो तो रुपया 20 रुपया मारे कने जमे जको दूं परा। हवे। के अने तो मैं अच्छी तरह ओळखूं। हवे। ए तो लारले 1.5 साल हूँ अपने गांव में काम करे, ओळखूं ही जो। हाँ। ए तो बहुत बढ़िया आदमी और रुपया दे दूं। हवे। एन साहूकार जोरावर उठे जको आपरे तजूरी में रुपया परा ले। हाँ। आ रुपया ले उण रामलाल ने दे दिया। अरे। रुपया लेन रामलाल ने दिया, रामलाल रुपया ले परा ले आप राजी होन उठूं बाहर निकलिया। अरे। बाहर निकलिया जेड़े बा नौकरानी हेठोणी री। अरे। दौड़ती दौड़ती के बाई जी, बाई जी, बाई जी, सांवरी जी, हेठ जी घरे आया रा। अरे। हैं? के हेठ जी घरे आया रा। कहूँ बात करे? के बात आछी करूँ, हेठ जी तो घरे आया रा। अरे सा। एन वण सांवरी कह्यो हाउकार ने जोरावर ने, मारे मैं नहीं बैठे क्यों? हाँ। मारे धन रा रोकड़ा घरे आया रा। अरे। अरे बे आप ही ध्यान राख, मूं 2-4 दिन हमें पीर जाऊं कोनी, मारे सेठ जी घरे आया, पसे पीर जाऊं। अरे। एन धन रो है जको रखवाली बे आप ही करी। अरे सा। अब आ ले संदूक नियो करन बाहर निकल गई। हवे। वो एक कहावत है कि थोड़े ने छोड़ घणो सावे और घणो मिले ने को थोड़ो पावे। पावे। है, एक ने छोड़ दूजे ने धावे, दूजो मिले ने को तीजो पावे। अरे सा। है, हैंग हाथ में गया, हाथ ही बळिया, हाथ ओला ही टळिया। ए जोरावर ने ठा पड़ गयो, वो न मती वो, हेठोणी स्कीम करी जके में कोई फर्क कोनी। पण धके हूँ ध्यान राखो, घणो देख न थोड़ो हाथ मूं छोड़ो कोनी। उण हाऊकार ने तो बड़ी अकल आई री, हेठोणी घरे आई, उण भाई ने हेलो कियो, रामलाल, रामलाल भाई आव, थारो धन मिलियो? के हाँ धन मिलियो। के हुआ ओ संदूक मिनख रो भलो ईज करी, संदूक ने हावळ मेलो। अरे। वो संदूक है जो हावळ मेल दियो, भाई ने रोटी रोटी जिमाई राजी कर, के हमें थे थारे जाओ तो भले जाओ। हवे। जणो उण रामलाल कह्यो, थू मारे धर्म री बहन है। हवे। मारे बड़ी बहन है, थू मारे माँ रे बरोबर है। अरे। और थे जो मारी प्रतिज्ञा राखी, बाकी मारो तो मैं घरे जावा जेड़ो रियो ही कोनी। हवे। मैं कहूँ बात करूँ। अबे जो मारे घरे ही हाल। हाँ। जणो कह्यो कि मैं घरे तो हमें हालूं कहूँ, थोरे घरे कदी काम काज वे, जणो मूं थोरे घरे जरूर आऊँ। हवे सा। के मारे टाबर बड़ा है, जको मैं लड़का रो ब्याव शादी करूँ, जणो थाने बुलाऊँ, जणो थे जरूर आजो। हवे। के बिल्कुल आओ। अब यूं कहन रामलाल तो आपरे घरे जावे, अड़ने बे बाल बच्चा बड़ा वे। हवे। एन आपरी उण पत्नी ने पूरी पूरी बात बताई कि मारे मों तो हवाल होण में तो कोई कमी नी है, पण एक धर्म री बहन ही। अरे। एन मने खुद उण भाई केन मारो काम कियो, बाकी मैं तो घरे आवतो की करे, मारा रुपया तो हैंग उठे खोई गया। हवे। तो एड़ी बहन वे तो बोरी बहन ने बुलावो। अरे। एन बहन रे कोई काम काज वे तो ओढावणी लेन जाओ। रिश्ता तो एक दूजे ने बुलावो, एक दूजे आव जावो राखो, जणो बणियोड़ा रही। अरे सा। नी आव जावो राखो तो रिश्ता केड़ा? हवे। अब अड़ने जको उण रामलाल लड़का बड़ा वे, दो ही लड़कों रो ब्याव। हवे। एन आपरी बहन सांवरी ने लेवण वास्ते जावे। अरे सा। बहन सांवरी ने लाई है, एन आ धूमधाम आप लड़कों रा ब्याव किया। हवे। दो बींदणियों लाई। हवे। एन घरे में बड़े प्रेम रे हाथे रेवे। अरे सा। सांवरी तो आपरे घरे गई परी, अड़ने जको सांवरी कदी काम पड़े जणो आप ही आवे, हाँ। एन भाई भुजाई ने बुलावे। हवे। एन अड़ने घणा थोड़ा दन होया, अन वो रामलाल बूढ़ो होवे, कोई आप जणो एड़ो दन मोन आयो। अरे। जको एक दिन रामलाल तो आप जणो जाता रिया। अरे सा। रामलाल जाता रिया, अन अब वा रामलाल री पत्नी है जको आपरे दो बच्चों रे हाथे रेवे, दो बींदणियों रे हाथे रेवे। अरे। वे बच्चा दो ही बींदणियों हैंग आप स्वार्थी। अरे। एन के रोज धन हारू लड़ी जाए, जणो माँ ही देखियो भाई, ए पेट री औलाद है, देखतो देखतो लड़े, अपणे कहूँ हाथ लेन जाणो। अरे सा। अपणे हाथ हूँ धन है, संपत्ति है, जकी सारी बांट दो। अरे। अपणे हाथ हूँ धन संपत्ति बांट दो ना, आपरे बैठा रही, खाई, ऐश मौज करी, अपणे रोटी टुकड़े हूँ काम है, जाओ जठी अपणे दो ही बेटा जिमाई घणो। हवे। अब वा धन संपत्ति पूरी पूरी बांट ली, पण वे माताजी वध गया। अरे। अब माताजी रे तो रोटी रे लाला पण डूब गया, कोई जिमावे नी। हाँ। अब एक दिन और जिमावे, दूसरे दिन के मारे हकूड़ी कोनी, उठ जा परी, बा कहे थे उठ गया, अठे आया कहूँ काम, मारी कोनी हकूड़ी, मैं वत्ती बनाई कोनी। अब महीने में 15 दिन रोटी मिले। अबे। वा रामलाल री पत्नी बड़ी दुखी दुखी हो आपरे नणंद रे उठे गी। अरे। सांवरी रे उठे। अबे। सांवरी ने पूरी पूरी बात बताई, कहो मैं मारे बेटों ने लड़ता देखणा नी चाहूँ। अबे। मैं देखियो भाई, मारा टाबर है जको लड़े नी, मारे घर में धन संपत्ति जको भी हो, जको मैं आपस में बेटा बहू में बांट दियो। अबे। मारे कने कईं राख्यो नी, अब वे मने टेम माथे रोटी दे कोनी। जणो बा सांवरी बा भी बूढ़ी हो गई। अबे। उण कह्यो, भाई देखो, मारे सहायता हुई जकी मारे वो संदूक पड़्यो, संदूक ही सहायता कर सके, बाकी तो कोनी करे नी। अबे। थे थारे भुजाई ने कह्यो, थे थारे भाभी सा घरे जाओ। हाँ। और मैं काले आऊँ, संदूक देऊँ थारे परिवार होमे हैंगो ने। अबे। एन वो संदूक ले परो थे थारे मों मेल ताळो देजो। अबे। एन पसे बे अगर लालची है जण थारी सेवा घणी करी। अरे। एन लास्ट में सौ धीको लेता। अबे सा। सांवरी है, कोई पीतल रो गहणो गांठो परो घड़ा, उण माथे हैंग आप जणो होने रो पाणी चढ़ा दियो। अबे। होने रो जोड़ चढ़ा दियो। अबे। वो संदूक हेठो परो बाहर तैयार कर दियो। अड़ने बा रामलाल जी री पत्नी घरे गई है। अबे। बा अड़ने बे पूरा परिवार एक ही जगह बैठा, आड़ने सांवरी गई है, बे लड़का ही के भुआ जी आया, भुआ जी आया, भुआ जी आया। अरे सा। अन बुढ़िया री माँ ने कुण नी हंभाळे। अबे। सांवरी जान भुजाई ने हमासार पूछ्या न बीजा न। पसे वो संदूक ला परो, संदूक ले जान राम आपरी भुजाई ने जो हैंगों रे होमे हाथ में थमा दियो। वो दियो, देखतो देखतो वो संदूक ले परो। अबे। संदूक खोलियो न मों है होना गहणो लड़कों ने, बहुओं ने बता परो, देखते देखते आपरे कमरे में राख दियो। राख दियो। आपरे कमरे में संदूक राख्यो ने बेटों री, बहुओं री आपस में नजर पड़ी, आपस में मीट मिली। अबे। बातों करी रे, इण में इतो गहणो। अरे। ए, ओ दियो एन लास्ट में तो ओ गहणो गांठो आपणो ही रहणो है। अबे। ओ गहणो गोटो आपणो ही रहणो है, हमें माजिया कने माजिया री सेवा हकरी करो नी। हाँ। उणने ओ गहणो गोटो मिली। हवे। और सेवा नी करी उणने गहणो गोटो हरगिज मिले कोनी। मिले कोनी, चाहे कुछ भी हो जाए थी। हवे सा। अब वे बढ़िया अच्छी सेवा करणी हुरू करी, सांवरी बाई तो आपरे घरे गया परा। हवे। बढ़िया हगड़ी सेवा करणी हुरू करी, के माँ ने फल फ्रूट, अच्छा अच्छा भोजन, वोरा विसावणा करना, हिंदा थपाड़ा करावणा। हवे। बड़ी अच्छी सेवा करे। अरे सा। अब सेवा करतो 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 एक दिन वा रामलाल जी री पत्नी बाई बुढ़ी थाकी। हवे। वा आपरे गी परी, खत्म हुई, उणने जको अंतिम संस्कार भी जो कियो। हवे। अब देखो, एक दो दिन पहला एक कोई कोटपूतली होम री कोई खबर है। हवे। हात भाई एन माँ खत्म होया, बुढ़िया बालणे लेन गया, उण जगह एक भाई झगड़ो मोड़ियो, अने पगों रा कड़िया है जको भी मारे वंटाणा सीजे। हवे। मने कईं दियो कोनी, मारा है। अरे। ए लड़ते लड़ते के थारा एकला रा वे कोनी, भाई भाई बोलण ढूका। माँ ने तो उण चिता रे माथे हुणावणी, उण पहला बेटो जान हो गयो। हवे। आ तुरत री खबर है। हाँ। अब माँ ने बे निवारण घरे आया, अर तेरहवीं पूरी हुई, उण टाइम में कह लो हमें वो संदूक लाओ बारे। हवे। संदूक ला परो, वो है जो होना गहणो हैंग बैठ दो। अरे सा। एन वो संदूक लान बारे लायो, एन खोलियो, एन खोल वो गहणो गोटो आपस रे मो बांट दियो। बड़ा राजी हुआ, माँ री सेवा करोड़ी कोम आई। हवे। एन बे ले जान के भाई ओ गहणो गोटो बाजार में बेच दो, आपणे तो सही चीज तो हैंग हेरो। हवे सा। एन ओ पुराणो गहणो कऊं काम रो, बेच दो अन पछे गहणो नवो करा दो। हवे। ए गया बाजार रे मो जोरी दुकान माथे, उठे वो गहणो गोटो चेक करायो अन जोयो अन गछियो अन उण माथे वो के हैंग खोटो है। हवे। हैं? के सब खोटो है। अरे सा। मारे तो माथे तो होने रो जोड़ है, बाकी गहणा गोटे में कईं कोनी। हवे। एन वो गहणो गोटो हैंग पासो दे दियो। हाँ। एन दोई भाई घरे आ बड़ा पछताया। हवे। पछताया, वो मन में विचार देखियो, अरे भुआ जी वो काम कियो क्यों? हवे। कारण कईं? हालो एक दिन भुआ जी ने पूछो तो खरी। हवे। अब वे शर्मिंदगी हूँ गया भुआ रे अठे, एन भुआ कह्यो, आओ भतीजो, आओ, आओ, आओ। अरे। कह्यो, भुआ जी, एक बात पूछो, थे ओ काम क्यों कीनो, वो खोटो गहणो लान हैंग मारी माँ ने क्यों दियो? हवे। जणो भुआ जी कह्यो, थे थोरी माँ री सेवा ही नी करो। हाँ। थोने इतो दोरो जन्म दियो, थोने मोटा करणा रू घर बार छोड़न खून रो पसीनो कर दियो। हवे। किता फोड़ा दे के थोने मोटा किया, थे रोटी नी दो। अरे। इण वास्ते वो खेल खेल्यो। एन माइतों री सेवा भाई, हाव स्वार्थ मत करो, निस्वार्थ भाव करो। अरे थोने संसार रे मो भेज्या है, थोने मोटा किया, ओई बहुत बड़ो थोरे माथे ईसोन है। हवे। ओई फर्ज को उतरे नी, थे धन संपत्ति आरू धन रा ठोका सेवा करो यो। अरे सा। अरे अब थोरो वंटवारो तो कर दियो, थोरे कनु पासो मांगो जका रू थे धन दो नी, थे रोटियों ही दो नी। हाँ। इण वास्ते वो काम मने करनो पड़्यो। हवे। अब दोई भाइयों री, उण लुगाइयों री नजरों झुकी नीसी। अरे। नीसा जो आया घरे, अरे। एन भुआ जी एड़ी स्कीम हूँ जको बांरी सेवा कराई। हवे। एन वा जको औलाद पछे आपरे निस्वार्थ भाव आपरे धंधो करे। हवे। एन भुआ जी आपरे होशियारी हूँ जको भुजाई री सेवा करा दी। अरे। एन बच्चा आपरो खावे पीए, एन मौज उड़ावे, एन खाया पिया, एन आनंद किया। आनंद किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लगी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पाछा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।